प्रोडक्शन की तरफा फरजत मलिक उर्फ खजू पेश करे तो सिंधी टेली फिल्म प्यार की सो। बस घणो फिरी नथी मां वञा थी। खां जन्म में रहे थे ख्वाब से दोहरे माला कर कुत्ते जे पंकज सरागी में रस्तो में तू जेके चबाण सां बट्टी ॿाहिरि निकिरी ईंदी आहे ढोलण जानी मुझे दिल पर जानी ओ प्यार नहीं तो कई मेहरबानी ओ जानी मुझे ढोलण जानी मुझे दिल भर जानी एक कारी इन खपे जो मां यो विसारे खजा तू मुझे तने दे आई तो के तो पी जान दे शर्म को अचे जेको जोगी साइड को जो बंदो मारियो कुत्ते किनो ये ता चाहींदो ये थी कोन ये थींदो वलीदाद शायद तो के तराव खान जी ताकत जो अंदाज़ो न आहे। मुखा वधीक गुमियो आहे भाई तू ना तो नीचे ना पोड़ मां बोले के बुधाया आशिक मरना न जिंदा है कारो जोयो खुदा जी राह मेरा वानो थी आना सा कारे जे पूरे खानदान के खत्म करे दे दीदासी खुदान जो वास्ते मुझे बख्श कर या अल्लाह मुझे माफ कर उन खां ॿियो तारात तूं मूंखे मारे छॾी मारे छड़ियो मुझे पी के बाबा जी अखियुनि सां हिन जो मौत थी ॾिसण चाहियां। नबू मना ना मना बच मना हमेशा लायक चाचा अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम बाबा जमीन भरजी वई। हाँ बाबा जमीन भरजी वई। चाचा साईं तव्हां शाम रईस बंगुल खान खां थी अचो उनखे चयो त असांखे ज़मीन लाइ भाण खणाए दे। पुट मां रईस ॾे वियोसि रईस वॾो शहर ॾे वियल हो। पुट कमदार चए पियो त रईस सुभाणे ताईं अची वेंदो। ठीकु आहे बाबा 100 टाइम मां शहर था वञूं कुझु कमु आहे। पुट कहिड़ो कमु आहे? बाबा अदा सोट के शहर घुमण को सवा ॿियो को कमु आहे? सौट नबू के तो साल तो दे मां बेननि सां गॾु शहर घुमण वञा साईं। मूंखे को लाचार कोन्हे जो तव्हां सां गॾु शहर हलां। सोट जेकॾहिं तोखे शहर घुमण जो एतिरो शौक़ु आहे पोइ मां थो तोखे शहर वठी हलां। ना सौट अहिड़ी ॻाल्हि न आहे। ज़ीनत दे गिलास पाणी जो पीआर। जी बाबा खणी थी अचां। जाबिर मां चवां तो इंसान के बारे में कुछ न कुछ सोच। तुंहिंजी सलाह भली पर सावण वारा पाण सां मिटी कोन कंदा। जेकॾहिं सावण संग ॾिनो त एहसान छोकिरी भॼाए वेंदो त पोइ अहिड़ी दुश्मनी जनम वठंदी जो ॿई खानदान मौत जे वर चढ़ी वेंदा। जाबिर एहसान उन छोकिरी जे इश्क में अंधो थी वियो आहे। इन खां पहिरियां एहसान को ग़लत कदम खणे मां उनखे कराची मोकिले थो छॾियां। त पोइ ठीकु आहे एहसान अचे त ॻाल्हायूं था।
अगर आ ज़ीनत मूंखां सवा मां ज़ीनत ज़िंदा नथो रही सघे। ऐसा न हिन वक़्तु बाहि भरियल आहे तूं हिन ज़िद खां लही वञ। जेकॾहिं को बि क़दम खयोंसीं त उहो ख़तरे खां ख़ाली न हूंदो। हज़रा प्यार करण वारा ड्रिजंदा न आहिनि। तूं त मूंखे हिमत ॾियार, हिमत ॾियण बदिरां तूं त मूंखे ड्रिजानी थो। ज़ीनत जे करे मूंखे सते आसमान ते वञिणो पियो न, त बि वेंदुसि। ठीकु आहे ऐसा न, हल त अदा जाबिर सां ॻाल्हायूं था। सारंग बस तूं हिते भी रोट साम्हूं आहे तोखे कोई ॾिसी न वठे। ड्रिजे थी ओ हलो ड्रिजां कोन थी मां, पर ज़ाहिरी आहे ॻोठ आहे, ख़्याल त करिणो आहे न। प्यार कयो आहे, को पाप त नाहे कयो जो ड्रिजे थी। मूंखे ख़बर आहे त तूं मूंसां प्यार कयो आहे, मां बि तोसां प्यार कयो आहे, पर साईं तव्हां प्यार करे पाप कयो आहे। अच्छा इहो भला साकी वञी थी जा। बस घणो फिरी नथी, मां वञा थी। अस्सलाम वालेकुम बाबा। वालेकुम अस्सलाम। इस दुआ पुत्र तूं अञा नंढड़ी उमिरि में त तुंहिंजी वालदा फोट थी। मां सिर्फ़ु तुंहिंजे प्यार ऐं वजूद जे ख़ातिर पंहिंजी शादी न कई। बाबा मां तॾहिं त चवंदी आहियां त मुंहिंजे बाबा जानी जहिड़ो न पूरी दुनिया में कोई बि न आहे। वो तो ठीक है बाबा, अर्ज कर तुझी का प्यारी शय कहीं गटर में वञी किरे त तोखे केतिरी तकलीफ़ थींदी है ना? बाबा ज़ाहिर आहे तकलीफ़ त ज़रूर थींदी, पर तव्हां चवण छा था चाहियो? मुझे चवण जो मतलब तू खूब समझी थी पुत्र। प्यारी शय आहीं तू ऐं गटर आहे यो छोरो सारंग। मां नथो चाहियां त तूं इन गरीब जे ॿार में का दिलचस्पी वठी। बाबा ये दिलनि जा सौदा हूंदा आहिनि जेके कुर्ब जी क़ीमत ते थी वेंदा आहिनि। सिक जा सौदा ग़रीबी ऐं मुफ़लिसी में ख़त्म थी वेंदा आहिनि, जंहिंजो अंजाम ॾाढो ग़लति थींदो आहे। इन बेरोज़गार ऐं बुछड़े छोरे खे छॾे नवाज़ जे बारे में सोच, जेको मुंहिंजो सॻो फाटियो आहे। क्षमा तुझे प्यार जे लायक न है। ॾिस नवाज़, रिश्ते में तूं मुंहिंजो सॻो सोच आहीं ऐं उन खां वधीक तूं मुंहिंजो तमामु सुठो मुंहिंजो बेस्ट फ्रेंड आहीं। दुआ हिकु भेरो, सिर्फ़ु हिकु भेरो मुंहिंजी अखियुनि में ॾिस, तोखे तुंहिंजी सूरत नज़र ईंदी। नवाज़ तूं हक़ीक़त खां अखियूं चोराए पाछनि जे पोयां लॻी पियो आहीं। मां त चवां थी इहे खुलियल अखियुनि सां ख़्वाब ॾिसणु छॾे ॾे। इस दुआ वक्त जी वाव हिकु न हिकु ॾींहुं तोखे मुंहिंजे वजूद सां वकोड़े छॾींदी। हज़रा अधे वॾे ज़ीनत सां मुंहिंजी शादी न कराई न त मां पंहिंजो पाण खे मारे छॾींदुसि। ऐसा न कुझु अकल खां कमु वठ। बाबा रेसर हिकिड़ी ॻाल्हि चवां बाबा। चओ। काश मां तव्हांखे चई सघां त तव्हां चंड्रा निभागा ऐं वाइड़ा इंसान आहियो। छा थो बकिड़े सॾिया पुट। साईं तव्हांखे को लुचा लफ़्ज़ चवे त तव्हां उनखे छा कंदव? मां उनखे मारे छॾींदुसि। जेकॾहिं उहे लुचा लफ़्ज़ मूंखे चवे त पोइ मां उनखे बि मारे छॾींदुसि। कोई खणो मोचड़ो हणो पाण वारी धीउ खे इहे लुचा लफ़्ज़ मूंखे चया अथसि। मां उनखे इन लाइ मारींदुसि त उन तोखे तमामु घटि गारियूं ॾिनियूं आहिनि। हाणे त का इंसान वारी पई न आहे। छा थो बकिड़े जट जा पुट, बकवास न कर। जट जा पुट तुंहिंजी सफ़ाई कर।
असां आशिकन जी उतां कई लॻिया अलाए छो असां ते चयो पियो ही जॻवा अलाए छो असां ते चयो पियो ही जॻवा असां आशिकन जी उतां कई लॻिया अलाए छो असां ते चयो पियो ही जॻवा अलाए छो असां ते चयो पियो ही जॻवा ॻाल्हि ॿुध ओ जटा पुट दिल त चवे थी त निकाह करे ॼट जी ज़ाल करे विहारियां पोइ चवां त ओ ॼट जी ज़ाल मुंहिंजी 25 रुपए वारी पुतली वञ हाणे मुंहिंजे लाइ चांहि ठाहिया हल तुंहिंजी किस्म तुंहिंजी ॻाल्हि थी मारे त मुंहिंजी दासां इहो बाजी मूं छा थो बकी जट जा पुट जेको बान न थी चई सघी न त खणी कुर्बू ई चओ कुर्बू बि नथो अचे न त पोइ खणी गॾु करे सॾु कर पर महिरबानी कर मूंखे कॾहिं बि ॼट जो पुटु न चवंदी कर छो त उन जे लाइ मूंखे दुख थींदो आहे अच्छा चङो चङो वञ हाणे चांहि ठाहिया कुर्बान मां कुर्बान मुंहिंजो कीअं था कुर्बान कुर्बान जो ॾाढो तोता कुर्बान कुर्बान मां तोता कुर्बान कुर्बान जो सॼो खानदान तोता कुर्बान सफ़ा को चेरियो अगला वेट भी कर नीचे वीनत मूंखे पूरी पक हुई मूंसां मिलण ज़रूरु ईंदो मां तोखां सवा नथी रही सघां वीनत हाणे थोरी बर्दाश्त नथी थिए अधे वारा मूंखे कॾहिं तुंहिंजो थियण कोन ॾींदा वीनत मूंखे कसम आहे तुंहिंजी पाक मोहबत जो जेकॾहिं कंहिं बि पंहिंजे प्यार में दीवार बणजण जी कोशिशि कई त उन्हनि जा धड़ सिसनि खां धार हूंदा एहसान जेतिरो जल्दी थिए मूंखे हितां वठी हल वीनत दिलि न ला पाण हितां जल्दी निकिरी हलंदासीं मुखे मौला दिनो आ पंहिंजो यार मां बेद निहारियां छो मुखे मौला दिनो आ पंहिंजो यार मां बेद निहारियां छो आहे मूंसां गॾु गॾु ॾे सॾ में थो सॾ आहे मूंसां गॾु गॾु ॾे सॾ में थो सॾ करे पल पल में थो प्यार मां बेद निहारियां छो मुखे मौला दिनो आ पंहिंजो यार मां बेद निहारियां छो आहे मूंसां गॾु गॾु ॾे सॾ में थो सॾ आहे मूंसां गॾु गॾु ॾे सॾ में थो सॾ करे पल पल में थो प्यार मां बेद निहारियां छो मुखे मौला दिनो आ पंहिंजो यार मां बेद निहारियां छो सवाब भी मुंह में ॾिसे थो पोइ बि पिरी मूंसां कोन रुसे थो
कोई भी फिरी मुसा कोन रुसे तो केडो सजण करे तो सहकार मां बेद निहारा चो मुखे मोला दिनो आ पंहिंजो यार मां बेद निहारा छो आधी माझी सुबह सवेरो अखिन अॻियां आहे उन जो चेहरो आधी माझी सुबह सवेरो अखिन अॻियां आहे उन जो चेहरो थे थो विख विख ते दीदार मां बेद निहारा चो मुखे मोला दिनो आ पंहिंजो यार मां बेद निहारा छो इहो मरण ताईं आ इकरार मां बेद निहारा छो मुखे मोला दिनो आ पंहिंजो यार मां बेद निहारा छो आहे मूंसां गॾु गॾु रे सॾ में तो सॾ आहे मूंसां गॾु गॾु रे सॾ में तो सॾ करे पल पल में थो प्यार मां बेद निहारा छो मुखे मोला दिनो आ पंहिंजो यार मां बेद निहारा छो आहे मूंसां गॾु गॾु रे सॾ में तो सॾ आहे मूंसां गॾु गॾु रे सॾ में तो सॾ करे पल पल में थो प्यार मां बेद निहारा छो मुखे मोला दिनो आ पंहिंजो यार मां बेद निहारा छो मुखे मोला दिनो आ पंहिंजो यार मां बेद निहारा छो जी साईं हथ कायो हुकुम कीअं अचण थियो आहे जोगी जॾहिं हथ खणंदो आहे हमारा जो हाउ फटी पवंदो आहे हरा जहिड़ा हौसला रखंदड़ वॾा वॾा अमीर रीस जी कदमनि में किरी पंहिंजी हयाती जी ख़ैरात घुरंदा आहिनि छो त मां जोगी आहियां जोगी कन फाड़ न हाउ फाड़ अलाए साईं मूं सम्झो त तो मुरन ठोकण वारो जोगी हुजे उन खां पहिरीं तुंहिंजे कंध मथां काती अची तुंहिंजे साह जो सलो टोड़े छॾियां हले वेंदा वे जोगी वे पानी तोरा नाको मोकिलियो वैसे जोगी मौत है मौत तव्हां मौत न था सड़ो जोगी जलाद है जलाद हिन जुओ खे जोगी पंहिंजी अखि जी इशारे सां हलंदो आहे जोगी मूंखे तुंहिंजी मुर्सी ते एतमाद आहे पर कुझु ॾींहंनि खां हिकिड़ो कंडो मुंहिंजे कल्ब में चुभी रहियो आहे इन खां पहिरियां जो उहो ज़ख़्म मुंहिंजो नासूर बणिजी वञे मां उनखे वक़्त खां अॻु में ख़तमु करणु चाहियां जोगी नाग जे डंगर खे जेरे करण जा हज़ारे फन ॼाणींदो आहे
रैस तू हिकड़े कंडे जी थोगार करी उन्हीं जड़े तो मुझे हथ जे चीच जो नो ही काफी आहे ॿुधाए केरु आहे उहो जंहिंजी हयाती जो कंधो ई ख़तम करणो आहे उनजो नालो सारंग आहे किथां मां घरनि में रहे थो ऐं ख्वाब ॾिसे थो वॾनि महालातनि जा ख़तम करे छॾ उन्हीं खे रैस सम्झ त ॼाओ ई कोन हुयो ऐं हा उन जाबर जा बि कुझु पर वधी विया आहिनि उनखे बि सबक सेखार जोगी ताक़त जो उहो तूफ़ान आहे जंहिंजी ज़िद में अची वॾनि वॾनि जाबरनि जा बि मथा फिरी वेंदा आहिनि रैस त जाबिर वरी हो कहिड़े बाग जी मूरी आहे तूं फ़िलहाल जाबिर खे छॾ तूं इन छोरे सारंग खे हमेशा हमेशा जे लाइ मिठी निंड सुम्हारे छॾ छो त हुन मुंहिंजी मासूम धीउ खे पंहिंजे प्यार जे जार में फसाए तूं फिक्र न कर रैस तन सां ज़िक्र न कर छो त मां जोगी आहियां जोगी कन फाड़ न हम फाड़ दुआ सच पुछी तो तुझी जुदाई मुखां बर्दाश्त कोन थींदी सारंग तूं मुंहिंजो साह आहीं ऐं जॾहिं हिन साह जिस्म खां निकिरी वेंदो आहे त उहो जिस्म लाश बराबरि थी वेंदो आहे तूं छा थो सम्झी त तोखां जुदा रही मां ख़ुशि हूंदसि या सुकून में हूंदसि दुआ तू चाचा हलार खान सां ॻाल्हाए जेकॾहिं चाचा तुंहिंजे मुंहिंजे रिश्ते लाइ राज़ी थी वियो त पोइ दुनिया जी का बि ताक़त पाण खे जुदा नथी करे सघे सारंग बाबा साईं कॾहिं बि न चाहींदो त तुंहिंजो मूं सां रिश्तो थिए तो चाचा खे राज़ी करण तुंहिंजो कमु आहे सारंग बाबा खे पुट जो औलाद न आहे ऐं नवाज़ बाबा खे पंहिंजी औलाद खां वधीक प्यारो आहे जेको रिश्ते में मुंहिंजो सौट आहे बाबा हुनखे पंहिंजे पुटनि खां वधीक भाईंदो आहे ऐं बाबा जो इहो ई फ़ैसिलो आहे त मां नवाज़ सां शादी कयां दुआ हिननि हथनि कलम हलाइण सिखियो जॾहिं को शख़्स कलम छॾे हथ में हथियार खणंदो आहे त दुनिया जी का बि ताक़त उनखे झुकाए न आहे सघंदी मूंखे कसम आहे तुंहिंजी पाक मोहबत जो जेकॾहिं तूं मूंखे न मिले त मां पाण खे ख़तमु करे छॾींदुमि ईअं न चओ मुझे ढोलण जानी मुझे दिल पर जानी ढोलण जानी मुझे दिल पर जानी ओ प्यार नहीं तो कई मेहरबानी ओ जानी मुझे ढोलण जानी मुझे दिल पर जानी मुझे ढोलण जानी मुझे दिल पर जानी प्यार नहीं तो कई मेहरबानी ओ जानी मुझे ढोलण जानी मुझे दिल पर जानी
जागे जाबिर जहनम जी हुआ बा है जेके तहां जड़े जोगिन जा नाकोड़ चलाए रख करे छड़ींदी आहे वक्त जा वासिंग जाबिर जे कदमन के चुमियूं ॾेई जिंदगी जी खैरात करंदा आहिनि जिंदगी जी खैरात जाबिर खैरात में मिलियल तू पंहिंजी इन जिंदगी ते नाज़ न कर जोगी जे कहर खे न नकार हड हड खां संद सुद खां धार करे छड़ींदो साए जोगी तुंहिंजी रड़न ते मूंखे तरस थो अचे तुंहिंजी रड़न ते जोगी जेकॾहिं मुंहिंजे इलाइक़े में पेर पातई त पेर टंगुन खां ऐं सिसी धड़ खां धार हूंदई तूं जोगी जे कहर खां वाक़िफ़ न आहीं छो त मां कन फाड़ न पाण जोगी आहियां हाथ भाड़ा भगवत हमारी देश हवा देश हेलो एहसान तोखे मां केतिरा भेरा रोकियो त रजू वारनि जे ॻोठ न वेंदो कर मो इनखे रोकियो आहे इन ॻाल्हि त लही वञ वक़्त जो इंतज़ार कर अदा मां छा कयां मूंखां इंतज़ार नथो थिए मां ज़ीनत खां सवाइ हिकु पल बि नथो रही सघां हज़ूरा तूं एहसान खे ॿाहिरि वठी न वेंदो कर एहसान अॼु खां पोइ तूं